आज मैं हर आप मन बर लेके आए हौं गर्मी स्पेशल तीन प्रकार के शरबत के रेसिपी। त संगवारी हो, गर्मी जो हे वो आ चुके हे, अउ ऐसे समय म हमन ला बस ठंडा ठंडा चीज ही खाए अउ पिए के मन लगथे। त आज मैं हर आप मन बर लेके आए हौं एक से बढ़कर एक शरबत के रेसिपी, जो आप मन ला दिन भर तरोताजा रखही संगवारी हो। अउ ये शरबत मन मात्र 5 मिनट म बन के तैयार हो जाथे। अउ तीनों के स्वाद जो हे एक से बढ़कर एक हे। त आप मन ला जब भी गर्मी म शरबत के रेसिपी बनाना होही, त आप मन मोर ये रेसिपी ला जरूर ट्राई करके देखो, आप मन ला बहुत ज़्यादा पसंद आही संगवारी हो। अउ साथ में ये शरबत मन हमर बर काफ़ी ज़्यादा फायदेमंद भी हे। त एक बार आप मन ये रेसिपी ला जरूर ट्राई करहू। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हवो, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू संगवारी हो। त आवो, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त सबले पहली हमन बनाबो आमा के शरबत। त ओकर बर मैं हर इहाँ ये एक ठो आमा ला बढ़िया से छील के इसे छोटे-छोटे टुकड़ा म काट ले हौं संगवारी हो। त आप मन एमा कोई भी आमा ले सकत हव। त एला हमन जार म डाल देबो। अउ अब एकरे साथ हमन एमा डाल देबो 2 चम्मच के करीब शक्कर। त आप मन मीठा ला अपन हिसाब से कम ज़्यादा कर सकत हव। एकरे साथ म अब हमन एमा डाल देबो एक छोटे से हरी मिर्ची। त अगर आप मन ला एमा हरा मिर्ची पसंद नइ होही, त आप मन एला स्किप कर सकत हव, बट एकर ले एमा काफ़ी अच्छा स्वाद आथे संगवारी हो। एकरे साथ म अब हमन एमा डाल देबो थोड़े से पुदीना के पत्ती, जो कि एकर स्वाद ला अउ भी ज़्यादा बढ़ा दिही। एकरे साथ म हमन एमा डाल देबो आधा छोटे चम्मच के करीब चाट मसाला पाउडर, अउ साथ में ये आधा छोटे चम्मच के करीब काला नमक। अउ अब एकरे साथ म हमन एमा डाल देबो थोड़े से पानी। त पानी के मात्रा ला अभी हमन ला ज़्यादा नइ रखना हे संगवारी हो, नइ तो एहर अच्छा से नइ पिसाही। त ओकरे बर हमन ला एला कम पानी ही डाल के पीसना हे। त अब हमन एला एकदम फाइन पीस के तैयार कर लेबो। त आप मन देख सकत हव, हमर आमा के शरबत जो हे बढ़िया से पिसा चुके हे संगवारी हो। त अब हमन एला छन्नी ले छान लेबो। त जो आम पन्ना बनथे ना, एकर बनाए के तरीका सेम होथे संगवारी हो, बस एमा हमन कच्चा आमा के इस्तेमाल करे हन। त एला बढ़िया से छाने के बाद ये जो आमा बचे हे, एला आप मन चटनी वगैरह में इस्तेमाल कर सकत हो संगवारी हो। त अब हमन चलथन एला सर्व करे के प्रोसेस म। त ओकर बर हमन एमा डाल देबो एक ग्लास म दू से तीन बर्फ के टुकड़ा। अगर आप मन एला नॉर्मल पीना चाहत हव, त आप मन बर्फ ला झन डालू संगवारी हो, बट ठंडा ठंडा पिए ले एहा अउ भी मजा आथे। अउ अब हमन इही म डाल देबो पानी, अउ एला बढ़िया से घोल लेबो। त ये लो संगवारी हो, हमर ठंडा ठंडा आमा के शरबत बन के तैयार हे। बढ़िया बने हे ना संगवारी हो? त जब कभी आप मन काम वगैरह करके घर आत हव, त एला जरूर पीहू संगवारी हो। एहर आप मन के शरीर ला एकदम ठंडा रखही अउ गर्मी ला शांत करही संगवारी हो। अउ साथे साथ ये आमा के शरबत जो हे, आप मन ला लू वगैरह लगे ले भी बचाही संगवारी हो। त एहर हमर शरीर बर काफ़ी ज़्यादा फायदेमंद हे। त आप मन ये शरबत ला जरूर ट्राई करके देखो। एकरे साथ म अब हमन बनाबो गुड़ वाला शरबत। त ओकर बर आप मन ला जार म डाल देना हे 1 से 2 चम्मच के करीब गुड़। त आप मन एमा कोई भी प्रकार के गुड़ के इस्तेमाल कर सकत हो संगवारी हो। एकरे साथ म अब हमन एमा डाल देबो ये थोड़े से नींबू के रस। एकरे साथ में आधा छोटे चम्मच के करीब काला नमक, साथ में डाल देबो ये थोड़े से पुदीना के पत्ती। एकरे साथ म अब हमन एमा थोड़े से पानी डाल के एला एकदम फाइन पीस के तैयार कर लेबो। त एकर जो स्वाद हे, ओहर सेम गन्ना रस जैसे आथे संगवारी हो। त देख सकत हव, हमर गुड़ वाला शरबत जो हे, वो बढ़िया से पिसा चुके हे। त अब हमन एला भी छन्नी म छान लेबो। आप मन चाहो त ये शरबत ला डायरेक्ट भी पी सकत हो संगवारी हो, पर छाने ले एहर बढ़िया से फाइन हो जाथे अउ पिए म भी अच्छा लगथे। त ओकरे बर मैं हर एमन ला हल्का से छान लेत हव। अउ अब हमन चलथन एला ठंडा ठंडा सर्व करे के प्रोसेस म। त ओकर बर गिलास म डाल देबो दू से तीन बर्फ के टुकड़ा। अउ अब हमन एमा शरबत ला डाल लेबो। त ऊपर ले हमन थोड़े से सजा देबो पुदीना के पत्ता ले, जेकर ले एला देखे म भी बढ़िया लगे। त ये लो संगवारी हो, हमर ठंडा ठंडा गुड़ के शरबत बन के तैयार हे। त त येला आप मन जरूर ट्राई करके देखो। अउ आप मन ला तो पता होही कि गुड़ जो हे वो हमर शरीर बर कतना ज़्यादा फायदेमंद हे। अउ एकरे साथ जब आप मन एला गर्मी के दिन म पीहू ना, त आप मन ला शरीर म एक अलग से ठंडक महसूस होही, अउ साथे साथ एहर आप मन ला बहुत ज़्यादा फायदा भी दिही संगवारी हो। त आप मन देखे होहू कि जब भी हमन बाहिर जाथन, त गर्मी के दिन म गन्ना रस तो जरूर पीथन। त ये शरबत हर आप मन ला हमेशा तरोताज़ा रखही संगवारी हो। त येला आप मन जरूर ट्राई करके देखो। अउ अब एकरे साथ हमन बनाने वाला हन तीसरा शरबत, अउ वो हे छाछ। त कोन कोन संगवारी मन ला छाछ पसंद हे, मोला कमेंट बॉक्स में जरूर बताहू। त छाछ बनाए बर हमन ला चाहिए होही मही। त जे संगवारी मन ला मही काला बोलथे, पता नहीं होही, त ओमन ला मैं बता दों संगवारी हो। त जब हमन दही ले घी निकालथन, त ओकर ले जो पानी पानी बच जाथे ना, ओला हमर छत्तीसगढ़ी भाषा में मही कहे जाथे। त छाछ जो हे वो मही से बनथे संगवारी हो, मतलब मट्ठा से। त इहाँ मैं हर ये आधा कटोरी मही लेहे हौं। त अभी हमन आधा मही ला ही डालबो संगवारी हो, बाकी के मही ला हमन रख देबो। अउ अब एकरे साथ म हमन एमा डाल देबो थोड़े से धनिया पत्ती, साथ में डाल देबो ये थोड़े से अदरक के टुकड़ा, एकरे साथ में डाल देबो एक हरा मिर्ची। त तीखा ला आप मन अपन स्वाद के हिसाब से कम ज़्यादा रख सकत हव। अउ अगर आप मन ला एमा तीखा पसंद नइ होही, त आप मन एला झन डालहू। एकरे साथ में डाल देबो आधा छोटी चम्मच भुने हुए जीरा पाउडर। त एला मैं हर हल्का से भूंज के दरदरा से कूट ले हों संगवारी हो। एकर ले छाछ में काफ़ी अच्छा स्वाद आथे। साथ में डाल देबो आधा छोटी चम्मच काला नमक। त ये जो छाछ बनात हन, एहर मसाला छाछ हावय संगवारी हो। त ओकरे बर एमा नमक के इस्तेमाल किए जाथे। अगर आप मन मीठा वाला छाछ बनात हव, त ओमा आप मन नमक के जगह शक्कर के इस्तेमाल करहू। अउ एकरे साथ में डाल देबो ये आधा छोटी चम्मच सादा नमक। त मैं हर दूनों नमक ला मिक्स करके बनात हौं संगवारी हो। आप मन चाहो त एमा एक ठो नमक के इस्तेमाल कर सकत हव। एकरे साथ म अब हमन एमा डाल देबो आधा छोटी चम्मच दरदरा कूटे हुए काली मिर्च। एकर ले छाछ में एक अलग से स्वाद आथे संगवारी हो। त एमा मैं हर जे जे चीज ला डाले हौं, ओला आप मन जरूर डालहू, तभे आप मन के छाछ में एकदम बढ़िया स्वाद आही। अउ अब हमन जार के ढक्कन लगा के एला बढ़िया से फाइन पीस के तैयार कर लेबो। त ये देखो, हमर छाछ वाला पेस्ट जो हे वो बढ़िया से पिसा चुके हे। हमन ला बिल्कुल अइसने ही एला पीसना हे। अउ अब हमन जो मही बचा के रखे रहेन, ओला एमा डाल देबो अउ एला एक बार अउ बढ़िया से पीस लेबो संगवारी हो। त ये हमर छाछ बन के तैयार हे, बढ़िया पिसाए हे न संगवारी हो। त अब हमन एला भी छान लेबो। वैसे तो छाछ ला डायरेक्ट ही पिए जाथे संगवारी हो, एला छाने वगैरह नइ जाए। बट अगर आप मन एला छान के पीना चाहत हव, त मोर तरीका ले एला बढ़िया से छान लेहो। काबर के कई बारी पियत समय ये जो छोटे-छोटे दाना मुंह म आथे ना, त बिल्कुल भी अच्छा नइ लगय। त ओकरे बर मैं हर सब शरबत ला हल्का-हल्का छान लेत हव। त अब हमन चलथन एला ठंडा-ठंडा सर्व करे के प्रोसेस म। त छाछ ला आप मन 12 महीना पीहू ना, तभो आप मन ला कुछ नइ होय संगवारी हो, काबर कि छाछ जो हे हमर शरीर बर काफ़ी ज़्यादा फायदेमंद हे। त अब हमन एमा ऊपर ले थोड़े से जीरा पाउडर छिड़क देबो, एकर ले एहर पिए म भी काफ़ी अच्छा लगही। त ये लो संगवारी हो, हमर ठंडा ठंडा छाछ बन के तैयार हे। बढ़िया बने हे ना? त जब भी आप मन खाना खाहू, ओकर बाद आप मन ला छाछ ला पीना ही संगवारी हो। ए हर हमर खाना ला पचाए के काम करथे, अउ साथे म हमर पेट ला भी ठंडा रखथे संगवारी हो। त ए हर हमर शरीर बर काफ़ी ज़्यादा फायदेमंद हे। त एकरे साथ में संगवारी हो, गर्मी स्पेशल हमर तीन प्रकार के शरबत बन के तैयार हे। त ये शरबत मन एक से बढ़कर एक हे, अउ सबके अपन अलग-अलग फायदा हे संगवारी हो। त आप मन ला जे भी शरबत के रेसिपी अच्छा लगिस होही, आप मन ओला जरूर ट्राई करहू, अउ कमेंट बॉक्स में जरूर बताहू कि कैसे लगिस आप मन ला ये शरबत हर। आशा करथौं आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू, साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।